स्वागत हे आप मन के हमर खास कार्यक्रम पंचायत के गोठ म। अउ आज हमन पहुँचे हन ग्राम पंचायत मोहतराई, जनपद पंचायत बिल्हा, जिला बिलासपुर म। गांव म का होथे समस्या, का का समस्या इहाँ के ग्रामीण मन ला झेले ला परत हे, 5 साल म कतका विकास इहाँ होए हे, का का काम इहाँ करवाए गए हे, का का के अभी कमी हेवय, एला जानबो आज हमन। अउ बात करबो ग्रामीण मन से कि ओमन का सोचथे कि सरपंच ला कोन प्रकार से काम करना चाही, कोन प्रकार के विकास इहाँ के होना चाही, का का इहाँ के मूलभूत आवश्यकता हे, जे ह पूरा नहीं हो पात हे, एकर बारे म बातचीत करबो। त आवा जानथन ग्रामीण मन के एमा राय। गांव म कतका विकास होथे, गांव म विकास के कमी हे या कोई परेशानी हे, एला बता सकत हे त सिर्फ गांव के रहवासी मन। त आवा गांव के रहवासी मन से बात करबो कि ओमन ला का का समस्या के इहाँ ला दिखथे, जेकर समाधान के आवश्यकता महसूस होथे। आवा। बाबा, का नाम हे आप मन के? बाबूलाल। त का करथव आप मन अउ? मैं बस बछरू चरावत हूँ। हाँ, त इहाँ आप मन के गांव म मोहतराई म का का समस्या, कुछ समस्या हे? समस्या वैसे बहुत है, मगर हमारे ये नेताजी बताए। हाँ, वो गांव के हमारे मोहर आप मन ला का समस्या लगथे? आप मन कहत हो जैसे समस्या हे, त का समस्या देखथा? अब हमार समस्या तो वैसे, यहाँ तक एक डामर रोड होना चाहिए। हाँ। ये रोड से यहाँ तक। हाँ। और कोई भी ओनंग एक ठो जैतखाम दोनंग बनवा दो, तो उनको मन मोढ़िस हो जाए। का नाम हे आप मन के? लखनलाल सरवर। तो ये बताओ कि आप मन के गांव म मोहतराई म का कोई समस्या लगथे आप मन ला के जेकर समाधान होना आवश्यक हवय ना। का का समस्या? हमार यहाँ तो ऐसे ऐसे समस्या है, आज तक के डॉक्टर भेजे बर कहे रहिसे, कृषि भवन बने माढ़े, हम वो कैसना दवाई पानी, ग्राम से काथे, पता नहीं का है, कैसे है, अपन फिर झोला झंडी धरी चल दिस। सबसे बड़े समस्या पटवारी के है। पटवारी बैठक में नहीं आवे। आज तक के हमर बाबा दादा जमाना से खेती बिगड़े, खेती बिगड़े, एक जगह के रिकॉर्ड हर जर गे, सब जगह के रिकॉर्ड जर गे। सबसे बड़े समस्या है आज दलाल का, दलाल का, दलाल का, इसे कहते भ्रष्टाचार। भ्रष्टाचार अभी भी नहीं मिटत है। अच्छा, तो एकर बर कोन प्रकार से समाधान करे जा सकत है? आप मन ला का लगथे, कैसे एकर समाधान हे? समाधान मोर कहना ये है, ते जतका लफूट का अपनाए बर परही, लइकन का बोले बर परही, ते देखा रे एक जगह बैठा अउ सब एकता हो के कुछ चीज के मांग करब, जब ये जाए के सुलझी। एक दूसर का भाई के नाता मानब, दुश्मन के नाता नहीं, है ना? कहे गए हे, ते निंदक निरे राखिए, आंगन कुटी छवा। तू अंगना मा तुलसा के पेड़ लगाए के देखो जी, बाहर मा मत लगाओ। बाहर मा तो ऑटोमेटिक वो हरिया है। हाँ। बाकी अंगना मा ओका हरियर करके देखो, तो अपन गांव के विकास हर बन जाए। तो गांव के ये जो समस्या है, एकर लेके आप मन सरपंच से बात करे हो आपके गांव के? सरपंच से बात करके का करबे, सरपंच भी तो कहे के मतलब ऊपर ले भ्रष्टाचार है तो सरपंच का कर ले, ऊपरे वाला हर नहीं देथे। लेकिन सरपंच प्रयास तो कर सकत है कि गांव में ये सब चीज के सुविधा नहीं होवय। साहेब, एला हमन बहुत दिन के देखत आत हन, एक हमरे गांव भर के सरपंच के बात नहीं है, हमन अपन लकठा परोस सब सरपंच ले देखत आत हन। आज तक के जब तक के घूसखोरी, ओका घूस नहीं देबे अगुवाए के, काहे के दू चार ठी सरपंच संग महूं गए हो तो एक पैसा एती मिले नहीं है, कहते 5000 देना ना, तो तय काम का कराओ ना, 5000 नहीं 50,000 तय ले ले, तो नहीं पहली तय अपन खेत के बेच, मोका पैसा दे। ये कहानी है, ये छत्तीसगढ़ के यही कहानी है। अब अउ ग्रामीण मन से बात करबो अउ जानबो ओमन से कि ओमन के का कहना है। का नाम है आप मन के? दुकालू राव। तो आप मन ला का लगत है कि गांव म का का चीज के कमी हवय, सड़क कैसे है अउ बिजली पानी के व्यवस्था कैसे है आप मन के गांव म? बिजली पानी तो ठीक है, जे नाली बने है ना, वो नाली बीच में टूट गए, तो सरपंच बनवा रहिस, बीच फिर टूट गए, वो नाली के पूरा वहाँ तक ले जाना ठीक रहिस हे, अधूरा है वो हर। अउ जैसे गली म हमन देखे ना, आप मन के गांव के गली म पानी बहत है, ओला लेके कोई, वो मतलब कंक्रीटी हो जाए, ठीक आ जाए, कंक्रीटी करे में आ जाए वो हर। अच्छा, तो ओकर बर सरपंच से मांग करे हो कुछ आप मन? मांग हो रहिस हे, वो वही अटक गे, अधूरा हो गए काम। अच्छा। अच्छा, जैसे रोड हे ना, तो आगे सामने में तालाब हे, ओकर कंक्रीटी होना बहुत बचे हे। वो पचरी बने हे। आप मन के का नाम हे? लतेल गुलेरी। तो आप मन ये बताओ कि आप मन के गांव म शिक्षा ला लेके का व्यवस्था हे? शिक्षा म कोई समस्या लगथे लइका मन के पढ़ाई लिखाई बर? पढ़ाई लिखाई बढ़िया चले स्कूल म। हाँ। बढ़िया हे। अउ समस्या अउ हे, जैसे चौखुतरा हे, जैतखाम हे जोड़ा, ओनंग म गिट्टी, ओनंग ढलाई चाही, ओनंग ढलाई ओनंग। अच्छा। बैठक ओनंग, जैसे कुछ प्रोग्राम करत हो नंग, तो ओनंग प्रोग्राम होथे तो ओनंग तो बोरा फट्टी ले ओनंग ढलाई हो जाए ओनंग। अब बात करथन ग्राम के सरपंच ले। सरपंच साहब, आप मन के गांव म हमन देखेन के जो गली म हवय, पानी ह बहत हे, ग्रामीण मन कई ठी समस्या भी बताइस, त ए समस्या के निदान कैसे नहीं हो पात हे? हमन यहाँ जैसे शुरू सरपंच बनेन, शौचालय हमन ल मिलिस शुरू म। हाँ। शौचालय एक नंबर बनाएन, ब्लॉक म सबसे फर्स्ट ओडीएफ पंचायत हे। ओकर बाद जतना कलेक्टर हे, सीओ, सबके दौरा बहुत करे हे यहाँ। ओमन बोलिस, "ये गांव को पूरा हम चमका देब, यहाँ अच्छे से काम होए हे।" ओकर बाद सब बदली हो गए। आज तक के हमन कई ठो कागज लिख डारेन, कोई एक गली के नाम से नहीं देते सीसी। अच्छा। अउ शिक्षा के बात करी तो हमन ला पता चले कि शिक्षा जो यहाँ है सिर्फ आठवीं कक्षा तक है, तो ओकर बाद हाई स्कूल, हायर सेकेंडरी पर कोई मांग आप मन रखे हो कि नहीं? नहीं, ये नज़दीक में हाई स्कूल है, यानी भरारी में दे, 3 किलोमीटर में। तो शिक्षा के तो मास्टर की कमी है, मगर गणित के मास्टर नहीं है। तो ओकर लिए, एकर लिए भी शिक्षा विभाग में करे रहेन, लेकिन अभी तक के कोई यानी करे है नहीं व्यवस्था। अच्छा, आप मन, 5 साल आप मन के कार्यकाल अब लगभग पूरा होवइया है, त ये 5 साल में का लगथे कि गांव के जो तस्वीर है ओला बदले में आप कौन हद तक कामयाब हो पाए हो? जतना सोचे रहेन उतना तो नहीं कर पाए हन, केवल शासन से हमन ला नहीं मिल पाए। शासन में का है, कास्टवाद ज़्यादा चलत हे राजनीति में, और ओकर से हमन ला कोई भी काम नहीं मिली। जतका ब्लैक में पैसा दे के जेन सरपंच मन लाए हे, ओमन करे हे। हमन जतना मांग करें शासन से, हमको कोई भी काम नहीं मिलिस। तो सबसे बड़े समस्या का का आइस, माने 5 साल में का का चीज के मांग आप मन करे हो, जेमा के कौन कौन ह पूरा वही मेन गली जेन सीसी देखत ह, आए में बहुत गंदगी है, ओका बोलिन, कोई ध्यान नहीं दिहिन। कोस्टा पारा है, आवास पारा, उहों कोई सीसी उसी के नहीं हो है। एक ठो छोटा सा मिलिस यानी जिला पंचायत से। तो जिला पंचायत के सदस्य के माध्यम से मिलिस। वो एक ठो काम करे हन, नाली थोड़ा सा मिले है, आधा अधूरा है, वो पूरा करे बर ओकर मांग नहीं, स्वीकृत नहीं हो पाइस। और स्कूल के जो बाउंड्री है, जेन पावर प्लांट से हमका पैसा मिलत है 2 लाख, तो 2 साल के ओकर जमा करके एक ठो प्राइमरी, मिडिल स्कूल के सबके बाउंड्री वाल करवाए हैं। बाकी वही रहिस हे, एकर बाउंड्री वाल पास हो गए है, ये नाली कंप्लीट हो जातिस, सीसी रोड मिल जातिस ना, तो गांव हर थोड़ा सुरक्षित हो जातिस। अच्छा, गांव म एक चीज के अउ समस्या के बारे म लोगन मन के कहना है कि पानी के यहाँ बहुत समस्या है, त पानी के समस्या के निदान बर का आप मन करे हो? पानी के तो मोर देखा म समस्या लगे नहीं। पानी के समस्या अब जेन सोचत हे ते घर घर व्यवस्था जेन रहिस हे, कोई बिल नहीं पटात रहिस हे, और बहुत यानी जैसे तोर घर हे मोटर लगा के खींच लिया, बगल वाला के नहीं मिलत हे तो कोई मतलब नहीं रहिस, अधिकतर मोटर ले लिए रहिन। एमा परेशानी जात रहिस हे, ओका काट के पूरा गली गली में कर दिए हैं, किसी के घर में प्राइवेट नहीं दिए गए हैं, वही परेशानी है भाई। माने गांव में हर गली में टेप नल लगा दिए गए हैं। हाँ। पर्सनल घर में कोई ला कनेक्शन नहीं दिए गए हैं। और एकर अलावा आप मन अउ का चाहत हो कि सरकार ला का करना चाहिए जेकर से गांव के विकास हो सके? सरकार का तो भेदभाव नहीं मानना चाहिए, जैसा पंचायत है, जैसा काम उसे बांट के देना चाहिए। कोई जैसे हमारा अगल बगल पंचायत है, जहाँ जरूरत नहीं है, वहाँ सीसी रोड और दुनियादारी सब ये चीज़ हो गए है। लेकिन हमन एक ठो सीसी रोड मांगत मांगत थक गए, यहाँ वहाँ से आज कतको आवेदन दिए हैं, नहीं मिले है। ये भेदभाव नहीं होना चाहिए कोई भी पंचायत का। का नाम है भाई आप मन के? आकाश साहू। तो आप मन इहे के रहइया हो? हाँ। और का करत हो आप मन? मैं कॉलेज करत हूँ। तो आप मन के गांव में का समस्या नजर आथे आप मन ला के जेला होना रहिस हे अउ हो नहीं पाए हे? रोड बनना रहिस हे, नाली बनना रहिस हे और पानी के बहुत समस्या है। पानी के समस्या मतलब पानी पिए के पानी के कमी पिए के। अच्छा, पिए के पानी के कमी है। हाँ। और रोड ह मतलब 5 साल एक बार भी नहीं बनाए गए नाली वगैरह? लगभग 10 साल हो गया। 10 साल हो गए। अच्छा, एकर अलावा जब आप मन युवा और कॉलेज में पढ़ने वाला छात्र हो, तो शिक्षा के बारे में कुछ बताओ कि यहाँ के लइका मन के लिए शिक्षा के का व्यवस्था है? शिक्षा कॉलेज तरफ तो बिलासपुर, रतनपुर है, आसपास नहीं है, और स्कूल आठवीं तक है। और फिर 9वीं से 12वीं तक भरारी जाना पड़ता है। हाँ। और यहाँ पर भी पहले से 8वीं तक उतना खास नहीं है, यानी पढ़ाई नहीं होता है स्कूल में। अच्छा, मतलब स्कूल है लेकिन पढ़ाई के स्तर ह ओतका अच्छा नहीं है। अच्छा नहीं है। तो एमा कौन प्रकार से सुधार करे जा सकत है? जैसे आजकल सभी लोग अपने बच्चों को इंग्लिश मीडियम भेज देते हैं, सरकारी व्यवस्था होने के बावजूद भी खर्चा कर रहे हैं अपने ही अपने। तो स्कूल में ही इंग्लिश मीडियम टाइप के पढ़ाना चाहिए। तो ओकर बर शिक्षक मन ला बदले जाए के का करना चाहिए? नहीं, शिक्षा का थोड़ा स्तर सुधारना चाहिए। देखो, गांव के युवा मन से हमन बात करेन, तो गांव के युवा मन के कहना यही है कि गांव में मूलभूत सुविधा के तो कमी है, ये है, शिक्षा के स्तर ला भी बढ़ाए बहुत जरूरी है। जो गांव के लइका मन बर इहाँ शिक्षा व्यवस्था के बात करी, त 5वीं 8वीं तक के ही शिक्षा इहाँ ला ओमन ला मिल पाथे। ओकर बाद ओमन ला दूसर दूसर गांव जाए बर पड़थे। तो एक समस्या शिक्षा ला लेके ये है। आवा आगू अउ ग्रामीण मन से बात करबो। गांव के युवा मन से तो बात करेन, आवा अब बात करथन गांव के महतारी मन से कि ओ मन के का कहना है गांव के विकास ला लेके। दाई, का नाम है आप मन के? मोर नाम रमा ठाकुर है। तो ये बतावा कि आप मन के गांव म आप मन ला का समस्या नजर आथे, कि का समस्या है जेकर समाधान नहीं हो पाए? समाधान नहीं हो पाए, रोड नहीं बन पात हे, जेन किनारे से नाली निकालना है। पानी के समस्या रहथे, हमेशा पानी के ही दिक्कत रहथे हमर इहाँ। पानी के दिक्कत माने पिए के पानी के? पिए के पानी, पिए के, नहाए के। अब तालाब सूख जाही तो नहाना का तो नलेच के है। ओखर नाम से नलों के समस्या है समाज। अच्छा। और ये रोड में किनारे किनारे कम से कम नाली बनना चाहिए। वही तो, कोनो भी किनारे से नाली निकलही तभी ठीक रही। हाँ, हाँ। वही सब समस्या है भाई रोड के, और कुछ नहीं। हमन बात करेन ग्राम मोहतराई के ग्रामीण मन सो, इहाँ के सरपंच सो, अउ बात करे के बाद जो नतीजा हमन ला मिलिस, त सबसे बड़े जो समस्या इहाँ के नजर आइस, वो आइस गली के कंक्रीटीकरण के। दूसरा जो समस्या नजर आइस, वो रहिस पानी के समस्या। एकर बारे म जब हमन बात करेन सरपंच जी से, त सरपंच के कहना है कि सरकार ह हमन के मांग ला पूरा नहीं करिस। कई बार आवेदन ओकर द्वारा देहे गइस, लेकिन सरकार ह ओकर ऊपर बिल्कुल ध्यान नहीं दिस। तो सबसे बड़े जो समस्या इहाँ नजर आत हे, वो ह हे सड़क के अउ पानी के। अगर ये समस्या ह पूरा हो जाए, तो ग्रामीण मन के जो समस्या है, जो मांग है, वो ह पूरा हो जाए। एक जो मुख्य समस्या अउ आघू आहे, वो ह हे शिक्षा ला लेके। स्कूल म शिक्षक के भारी कमी इहाँ बताए जात हे, जेकर बर बार-बार शासन प्रशासन से मांग भी करे जात हे, लेकिन शासन प्रशासन ह केवल आश्वासन देके बात ला टाल देवत हे। तो सबसे बड़े समस्या है, ओकर निदान सरकार के हाथ म ही है, और सरकार ह जब तक ग्रामीण मन के साथ नहीं दिही, तब तक ए समस्या से निजात पाना मुश्किल है। पंचायत के गोठ म आज अतके। एकर बाद आप मन ला फेर दूसर ग्राम पंचायत म लेके चलबो, जानबो उहाँ का हेवय समस्या। पंचायत के गोठ बर कैमरामैन नीरज देवांगन के साथ सुनील टाइगर, न्यूज़ 36।